ये कौन ये तो अभी मोरी मुह भଳି ଦେଖାଯାଉଛି। हाँ तोरी मुह ତଳେ କଣ ଲେଖା ହେଇଛି? तू पढ़नु ମତେ ପଢି ଆସେନି, ତୁ ଟିକେ ପଢି ଦେ ନା। तू खराब भाविबुन तो ଖରାପ କାହିଁକି ଭାବିବି? सेठी लिखाई छे बिजुली आई लव यू ତାମାନେ तामाने बिजुली मु तते भल पाए। ବାବୁ ତୁ ଏଇ କଣ କହୁଛୁ? जोटा सत्य ମୁଁ ଜାଣିଛି ତ ସବୁ ବାବୁଙ୍କୁ ଅଲଗା, ତଥାପି ମତେ ଡର ଲାଗୁଛି। भरोसा नथिले डर लागे तोर जदी मो पे भरोसा अछि रोचु काहे ନାଇଁ ଯେ मु जानि तू लिखि पाइबो हेले कहि तो पाइबो ना କଣ ତ ଲେଖିଛ? बिजुली आई लव यू। तू डाकिलु आरे आ मन टिके दे